भाई ओ कोई चोरी करणे वास्ते महादेव जी रे मिंदर में बड़गो। बाकी देवता ने मिंदरां रे ताळा लागोड़ा, डोकरे रे तो कोई जरूरत ही कोनी, क्यों उठे कीं है ही कोनी, ले जावे कांई। मिंदर खुलो पड़ियो, बड़गो मांयने महादेव जी रे, आगे काळींदा रे हाप बैठो। भाई विचार करियो रे बेटो, गेट दूजो खुलगो। अबे लेवां कांई, ऊंचा नी देखियो, शिवलिंग रे माथे एक चांदी रो छतर लटके। वो भाई विचार करियो, गोगो जी ने कियो, गोगो जी थे थोड़ा आगा हो तो मैं कीं जुगाड़ कर लूं डोकरे वाळो। आ गोगो जी हमजा रा आगा होगा। आ वो उतावळ में इतो हो, और हेजू हेजू बी शिवलिंग माथे चढ़ परो बी छतर ने तोड़न ढूको और के महादेव जी प्रगट हुआ। अरे भगत क्यों खपे मांग मांग? इने क्यों तोड़े भला मिनख, थने कांई चाहिए? जेसीबी चाहिए, कोई बुलेरो गाड़ी चाहिए, काळा काचा आळी फॉर्च्यूनर चाहिए, क्यों खपे रे? ये छतरियों कांई भाई थारे? कांई चाहिए मांग। वो चोर नीचे उतर परो और महादेव जी ने हाथ जोड़े, बाबा कीं नी चाहिए। जण मिंदर में केवां आयो, थने कीं चाहिए जण आयो। वो चोर केवे, बाबा मने एक चीज रो जवाब देवो। बोले कांई? दुनिया थारे दूध चढ़ावे, दुनिया थारे आकड़ा चढ़ावे, धतूरा चढ़ावे, डोडा चढ़ावे, अमल चढ़ावे, दही चढ़ावे, भांग चढ़ावे, जको वे जको दुनिया सब चढ़ावे, तो ही बाबा थे दुनिया रा हो ही कोनी, नी भोळिया रे बेगा चढ़ाया, मैं तो कीं चाढ़ियो ही कोनी। बाबो के चाढ़ियो कांई, तू तो खुद खुद चढ़गो पगरखियां में, थे चाढ़े फेरूं कांई, तू तो खुद ही चढ़गो पछे। तो भगवान तो भाव रा भूखा, भगवान तो के तू खुद आ जा प्रेम, मैं तेरे लिए हाजिर हूँ। भगवान कदी कोनी देखे घणा रिपिया वाळा रे घरे बेगा आवे ना, भाव होणो चाहिए। क्योंकि रिपियों मूर्ति आवे पण रिपियों भगवान नी आवे, भगवान भाव सूं आया करे। ऐसो भाव कर्माबाई रो हो, और कर्माबाई रे घरे भगवान 12.25 मण खीच जीमण वास्ते आया। जर महात्मा लोग समझावे, काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तुम तीर्थ जाओ हजार, अरे जब तक घट में तेरे प्रेम नहीं है, तेरा सब तीर्थ है बेकार। पूरी दुनिया रा तीर्थ करन घरां आया, यार घरां आते ही कुत्ता रे लारे भोंगळी फेंक दी तो सज्जनो हमजो तीर्थ करियोड़ा बेकार। पूरी धरती माथे घूमर आया, चार धाम रा तीर्थ करिया सा। यार बाहर बैठी बैठी खाड़ा फेंके लिखते रहा कुत्ता लारे। दूरे, अरे दूरे पर थारा कोई पलोट रा कागज ले जावे हो। बापड़ो, बिना झोळी को साधु आयो, दो टुकड़ा नाख दे रोटी का, बोले, नहीं सा, हिलियोड़ो पिंडी पकड़ी। ओ हो हो। हाँ। आपने यदि कुत्ते के पीछे लाठी भी चलाई, गाय रे लारे लाठी भी चलाई, तो आपणा तीर्थ करियोड़ा। नौ न्हावे नोरता अर 10 न्हावे काती, राम नाम की खबर न जारे फिरे बछेरा। पीपळियां के डोरा बांधती फिरे, अरे बावळी तेरे घट में बैठो भगवान बारे कांई ढूंढती फिरे। कबीरदास जी महाराज लिखियो, नौ न्हावे नोरता 10 न्हावे काती। अब नोरता करे अखंड, तक नोरता आए बार। कई जणा अखंड नोरता करे, अखंड। बोले, मैं कीं नी खाऊं, कीं नी पीऊं, कांई अंजळ, अन्न नी खाऊं 9 दिन ताईं। अन्न नी खावे जण कांई खावे? 10 किला सेवां न, 20 किला केळा न, 10 किला पपीता न, मुंडो बे थ्रेसर रो गाळो बे ज्यूं। थोड़ा मेरते जाओ जण तो हेगार आळा मिर्ची बड़ा लेता आइजो। कीं नी खाऊं, 35 किला बोझ पेट में। फिर फेरूं 5 किला शाम रा दूध में हबूदाणो ने और। अबे साहब, 64 किला बोझ पेट में गयो, नोरता क्यों? मैं तो कोई 36 ता करे कने। माता जी थारो हाथ पकड़ियो कोनी। नोरता निवड़िया और पछे पीपळी के डोरा बांधे। एक बाई कोई पीपळी के डोरा बांधे, हूँ कना के निकळ्यो, मैं कियो, बाई जी पीपळी कल्डी बांधो? बोले, ओम जी थाने ठा कोनी, पीपळी ने बांधणो कांई वे? मैं कियो, मने ठा कोनी कांई वे। बोले, शास्त्र में लिख्योड़ो है कि पीपळी रे डोरो बांधे जण धणी माथूं भार, धणी माथूं भार उतरे। अरे मैं कियो, जण यूं करो, भैंस आळी हांकळ बांधो, देवाळ उतर जाए। थारो बाप कमावण नी जा कदे। हे डोरा बांधणूं भार उतरे, यूं कर पाडा आळी हांकळ बांध दे तो पूरो केसीसी कोऑपरेटिव हैंग माफ। ओहो। देखो दुनिया में कितनी भोली है। कबीर साहब ने कहा है, दुनिया भोली है भोलिया पर घर खेले। दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, यार हगेला गोगो जी घर में आवे जड़े होटा री। कैसे कौन जी मूर्ति में छांटा ने के बाबूजी काळी डूंडी वाळा घरे मत आइजे। यार एक दिन घर आयो ने कांई टेलीफोन करे, कठे हो? बोले खेत में बा कसी लेने ज्यूं हमारा गोगो जी आयग्या। कांई गोगो जी ने पायड़ा भांगे, ओहो। इत्ती दुनिया भोली है। डागले चढ़ परा खैनी में मुंडो देखे, कड़वा चौथ है, ओहो। अब कड़वा चौथ, कांई मीठी चौथ है, कांई कड़वा चौथ है, भाई ऊभो थके तानसेन गायोड़ो। ओ खैनी में मुंडो देखे, भाई के मैं तने दीखूं? बा बाई के थे तो कोनी दीखो, हाल खैनी में इलिया दीखे, इलिया। जो आटो पीसा 6 महीना विया। आ बेटो कड़ो धंस वेड़ो दो, पूड़ी दाबेड़ो ऊभो बिन ठाकुर भिंडी में धक्को दे सके। क्यों कड़वा चौथ है। है निंद्री भूखा मरियोड़ी खैनी में मुंडो देखियो। अणु मैं कियो, अरे खैनी में मुंडो कड़े देखाओ? बोले, थाने ठा कोनी, खैनी में मुंडो देखणूं धणी री उम्र बधे, उम्र। अरे भला विया, खैनी में मुंडो देखणूं मामा उम्र बधती वे, जण मैं कियो, बस पींपा आटो तो कोनी बधे, आटो तो जल्द जल्द खाली वे, ज्यूं घिटे ज्यूं बेटो पींदो आवे, हे दिन पिसावती फिरे। ये दुनिया रा पड़पच बताया है। यदि आपने भगवान का भजन किया है तो सबसे भगवान उम्र बधावणी हो। अर घटावे बो, अर कमी बो ही करे, अर बधावे बो ही धणी है। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में हराद करावे, कागला ने बाप बणावे, चंदन का टीका काढतो फिरे, जीवता ने तो ठोके डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी। माथे अंगोछो नाख्योड़ो और ढब्योड़ो नी ढबे, डुसकियां खावे बैठो नाडी री पाळ माथे। भाईसा धोखो देगा, भाईसा पछे JCB लेगा। थारो बाप तो मरगो अळू जळू हियोड़ी रे मांयने। खड़ीला पड़गा लाई रे एडिया में कीड़ा। जीवता रे ठोके डांगा, मरिया दे लांबी लांबी बांगा। डोकरी बापड़ी घणी भुगती, अन मरिया पछे घरे बेटा चक्की नुकती। अन जीवती ने तो कदी राबड़ी नी पाई। अबे 12 महीना वेगा, 12 महीना पछे नवो चाळो काढ्यो, हराद करे। खीर न पूड़िया न मालपुआ न कांई बैठो गनायता ने जीमा, बाजी रो हराद है। 12 महीना पहली बाजी गया हराद खातर, पाछा आई मेड़ते। हैं? अब थारा बाजी मालपुआ खावण पाछा आया, इणो मतलब थारा बाजी हरिद्वार गया ही कोनी। अब दो पूड़ी, दो मालपुआ, एक बीड़ी, एक मिराज री पूड़ी ले जाए डागले। भाईसा आई, भाईसा। छोरा ने के नी करो ऊपर बाबा आई। बाबा कुण? कागलो। देखो बाबा रो प्रमोशन वियो बापड़ा रो। 250 बीघा धरा रो धणी हो जका ने बणा दियो केप और कागलो। हैं? जका रा पड़का पड़ता कचेड़ी रे मांयने, जका ने भिंडी माथे बणा दियो। छोरा बेटा छड़िया चिंटिया मिंटिया पिंटिया हगळा, बाबा आई बाबा। बाबा नरेगा रो मेट है। उण दिन कागलो तो कोनी, बा आयगी सिरबलाई टिलोड़ी। आयगी बापड़ी भिंडी भिंडी जो खावण ढूकी मालपुओ। छोरा हाको करियो, मम्मी, मम्मी, बाबा तो कोनी आया, बू आया, बू। क्यों बू कोई राती चुका माया अठे? बू ने गया ने 13 बर विया, बाबा तो मरगो एकलो ही। हैं? ये दुनिया भोली है। कबीर साहब ने कहा ये चीज। भेरू जी से बेटा मांगे अजिया सुत के साटे, अरे आपरा पुत्र रे कारणे गळो औरां को। एक आपरो पेट नी उघड़े ने भेरू जी रे जार बकरो बोले, बाबा, थारे बकरो साढूं, मारे यदि 9 महीना में टाबर हुई जाए। सेठां के बच्चो कोनी जार कह्यो, बाबा, ए भेरू बाबा, यदि मेरे बच्चो नहीं वे, तो मैं थारे दुनिया तो बकरा चाढ़े, हूँ चाढ़ूं 6 महीना रो। अर भेरू जी री कृपा हुई, सेठां रे घर में थाली बाजी, सेठां ने इतनी गजब री खुशी वेगी, बस पूछो मती, बोलवा होलवा सब भूल गया। दिन बधता रात बधे, बधत बधत बध जाए। अर बेटो वेगो 6-7 बरां को। अर साहब, सबूं हठीलो देवता है भेरू जी। बाकी देवता तो काणा करे, खोड़ा करे, कुबाइला करे, कीं कर दे, आडा करे, टेढ़ा करे, बांका करे, कांई ठा कीं करे। पण भेरू जी दूजो कीं नी करे, सिर्फ आलेड़ो करे। 6 किला री बिछाओ, अर 25 किला री हुकाओ। हाँ। सिर्फ राली गुदड़ा भिंडी माथे भेरू जी, राली गुदड़ा भिंडी माथे लादे तो हमज लो भेरू जी रे बाकला बाकी है। हेठाणी हुकाई हुकाई काई होगी, कियो हेठां, कियो काई, कियो मजूर सगळो, टिमची हगळी खाली होगी, कियो काई बात करो, कियो ए हुके जका है भेरू बाबा आळा। कियो जरा, कियो छोरा रे कीं बाकी है काई, हेठ के बाकी काई, पूरो पाडो ही है। जण छाडो पछे, है नक्शा मांड दिया पूरी इंडिया रा। अब हेठ जी गया जायपुर ने होगा, जण जाटां रो घर जायपुर ने कियो बाबूजी, पाडो बोले ले जाओ। उण मेला मैदान में आतोड़ा एक हांकळ लिया, 20 फुट की, पाडे रे घाली गळा में, जाय भेरू जी ने कियो, बाबा, I am जीव हत्या नहीं करता, अहिंसा परमो धर्म, मैं जीव हत्या नहीं करां। आ पूतळी के चारूं मेर दो चार दिया हांकळ का आंटा, बाबा पाडो जाणे है। थाने भूख लागे जण ब्रेकफास्ट कर लीज्यो, कलेवो कर लीज्यो, हिरोण कर लीज्यो, ब्याळू कर लीज्यो, थाने भावे ज्यूं। बाबा पाडो जाणे, थे जाणो। भेरू जी री पूतळी आ ऊंची काढ्योड़ी। जेठ को महीनो, 10 एक बजे तो मोर आ ठाडा, अने 11 एक बजे बैठो थाने ठा 55 डिग्री सेंटीग्रेड रो तापमान, पाडे रा मोर है। उठे कांई RCC करियोड़ी। मोर तपिया ने 12 एक बजे पाडा रा ठोक्यो उचेटो भेरू जी ने जड़ा मूं। अबे पाडा धके ने भेरू ली बैठो होगा उसकी आडी घड़िया। अबे कांई भेरू जी ने कादा में मामा रबतोड़िया, धके आईगो माताजी रो मिंदर। माताजी मिंदर में टंकोरा बजाय के रे भेरू, आ आळियां गळियां घणो फिरे, कांई वार्ड पंचां रा चुनाव लड़े रो कांई? भेरू जी ऊभा वे परा ने कियो, मिंदर में बैठी खाली मटरका करिया, हेठां ने बेटा देणा दोरा करड़ा, हूँ दियो जो 6 महीना पछे दे खुरो नापो। हाँ, सबसे दोरा काम है साहब। तो महात्मा समझावे, जब तक कन्या रेवे कंवारी नहीं प्रीतम का बेरा, आठूं पेर आलस में रेवे बा खेले खेल घणेरा। सजनो नी जाणे जणे बा ई बात है, हांकळ बांध दी पाडे रे गळा रे मांय। जब तक कन्या रेवे कंवारी, आ कन्या नी अपणी सुरता जिरे गुरु ने करोड़ा है। आपां रे यदि गुरु नहीं है तो आपां दुनिया में दर दर की ठोकरां खाता फिरां। और जिस दिन गुरु मिलिया, आपां आई गया कांकड़ में। हालो दो घड़ी भगवान का भजन हुणने हालां। अब कांई ठा हुणने आया हो, कांई ठा हंसण आया, कांई ठा जिण तरीके भी आपां आया कि हालो भाई 2 घंटा तो आपां शरीर ने कष्ट देवां, जागण में बेवां। अरे बेवणो सजनो लाखां रो फायदो व्या करे। जरूरी नहीं थाने भजन गाणा आवे नी आवे, बाजो बजाणो आवे नी आवे। महात्मा केवे कोई जरूरी नहीं है, आयर बैठ गया तो ही भलो है। तुलसीदास जी महाराज कह्यो, तुलसी राम नाम जपते रहो, रीझ बझो चाहे खीझ, अर धरती पड़िया उगेला उल्टो सीधो। जो बाजरी फेंक दी खेत रे मांयने, वो तो दाणो दाणो। आप आया हो तो आपरी हाजरी पक्की लागी। इस वास्ते जागरण में आया हो तो दो घड़ी आपां भगवान का बड़ा प्रेम सुणां, कानां में कीं कीं तो जाई। कानड़ा में की की तो आवाज कीवी, जयकारो ही गियो, रामजी रो नाम गियो, गौ माता री जय कीवी, जको भी गियो, की न की कार्यो करे। इण वास्ते महात्मा समझावे, क्योंकि जागरण में 4.5 तरह को आदमी आया करे। पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावण आवे, रामा सामा करिया रवाना। दूजो आवे तानमुखी, गावणिया केड़ा और बजावणिया केड़ा। कई मारा उणियारा थे जाणे जका तो ओळखे जका तो ठा है, नी ओळखे जका पूछे, भाईसा थे गावणिया हो? मैं क्यो नहीं तो। जण थे कुण हो? मैं क्यो मैं तो पूड़ियां बंटबाळा, हलवाई लारे आवे। दूजो तान देखण आवे, तीजो आदमी आवे धानमुखी। पहलो मानमुखी, दूजो तानमुखी, तीजो आवे धानमुखी। घरूं जीमन आवे धड़ी दो धड़ी। घरे ठोके माछर, आइया संगत में। आ बैठी अठे नींद आवे जड़े टांगड़ा तो करे मारा हमार, माथो करे गांव हामो। इण रे शरीर वाली पाळ, केसरियो लंबा ताणिया। गोगड़ मिनको लेवे ज्यूं नींद लेवे, फेरू पाड़ोसी ने और केवे, देख छा आवे जणे हेलो करजिए। क्यों आप तो नरक में ढूकोड़ो है। ओ तीजो आदमी धानमुखी, चौथो आदमी आवे आप जेड़ो ज्ञानमुखी। हंस बण आवे, या शब्दां रूपी मोती चुग चुगर ले जावे। चार तरह का आदमी जागरण में आया करे। आधा री क्यों पोल खोलाओ? आधो आदमी फाटोड़ी चपलां पैर आवे और नवी लेर हगळो पहले। वो तो आपरो काम करगो ही त्यां ने। सुबह फिरे बैठो खांगो वीणो होगारी गलियां में। चप्पल नवा भाई साहब है ना लागे, नहीं साहब, मैं तो ऑनलाइन मंगाया हूँ फ्लिपकार्ट कंपनी में। आ ठा कोनी नाडा में तो टांच लायो राते। हाँ, तो कई लटधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी न्यारी है। चार भाई कोई पैदल पैदल जावा, बड़ा प्रेम हूं सुणजो, मेरो काम गाने को कम है, कहने को ज्यादा है। क्योंकि महात्मा समझावे, गायां गरत ना उपजे, सुणिया ने भला होय, यार पाणी माथे घी आतो होवे तो लूखी खावे नहीं। यदि गाने से भला होता तो कहता कौन, कहने से भला होता तो गाता कौन? यार पाणी माथे घी आतो तो लूखी कुण खातो? ये बार टांका में पाणी जगह घी आवणो हरू वेगो ना, तो लुगाई ऊपर निसंडी लगावे और महीने परात ले जावे और उठी आटो ओसण फलका बारे जावे, सोपड़ी फन न न न, लो गिटलो। हाँ। तो पाणी माथे घी आतो लूखी कुण खावे? चार भाई कोई पैदल पैदल जावा, चारां ने लागी तीस। मेड़ता हूं निकळ्या और धके लायरी कांकड़ आई, विचार करियो पाणी पीणो, तीस लागी। आटी उठी बेरो ट्यूबवेल, ढाणी दिखी कोनी। थोड़ा धके निकळ्या, रेल री पटरियों पर ने कोई ढाणी, ढाणी रे में एक बाई झाड़ू पोछा करे, फूस निकाले, तो चारां की नजर पड़ी कि आ बाई है ढाणी में, इरो मतलब अठे पाणी, पक्को पाणी है, ढाणी है जणे पाणी है। तो चारूं जणा ढाणी के नेड़ा गया, जार कह्यो रे, चारूं जणा हाथ मत हालो, कहीं चुगली हो, कहीं मटकी है, कहीं टांको है कि नहीं है। यार ओजाड़ दिया, चारूं तीस्यां आवां, एक एक जणो जाओ, मैं चार तीन जणा बारे ऊभा, तू जा पाणी पिया। एक जणो जार कियो, बाई जी राम राम, पाणी पिलाओ। बा बाई केवे, भाया पाणी तने जद पाऊं। भाई बैठ जा, जीतो बैठ जा, नीचे बैठ जा। भाया तने पाणी जद पिलाऊं, साच बोल तू कुण है? झूठ बोले तो पाणी नी पाऊं, साच बोले तो पाणी पाऊं, कुण है तू? वो भाई कहे, बाई जी मैं तो मार्ग मार्ग चालबाळो मार्गू हूँ, गेलातरू मार्गू। बा बाई केवे, झूठ। अरे मार्गू धरती पर दो ही विया, तीजो वियो ही कोनी, तू है कुण? बैठ जा। इने बिठाई दियो। आधो घंटो तक वो गियो कोनी, पाछो तीनां रे बड़ गयो टेंशन, बीने कियो, तू जा, थारे नी करे, वो आयो कोनी। वो तीजे नंबर गयो, बाई जी राम राम, पाणी पाओ। धके वो मार्गू बैठो। बा बाई केवे, झूठ बोले तो पाणी नी पाऊं, साच बोल कुण है? वो कहे, बाई जी मैं हूँ दुनिया रो सबूं मोटो रईस, कालर ठोक्यो फटकारो, रईस। बाई केवे, झूठ, रईस धरती पर दो ही विया, तीजो जलमियो ही कोनी, बैठ जा। ये रईस ने बिठाई दियो मार्गू रे जोड़े। दोनां रे लारे टेंशन पड़ गयो, दोनां में एक जणो कियो, तू जा रे, हाँ, बैठ जा। अब वो तीजे नंबर गियो, बाई जी राम राम, पाणी पाओ। झूठ बोलियो तो पाणी नी पाऊं, साच बोल तू कुण है? वो तीजा नंबर ने पूछ्यो, वो कहे, बाई जी मैं हूँ दुनिया रो सबूं मोटो गरीब। गरीब? बाई केवे, गरीब धरती पर दो ही विया, बैठ जा, तीजो वियो ही कोनी, तू कठूं आयो गरीब, बैठ जा। अब लारे रियो चौथो, चौथो ने के तू जा रे। वो चौथो नंबर जार कियो, बाई जी राम राम, पाणी पाओ। बोले, तू कुण है रे भाया? वो चौथो नंबर को कहे, बाई जी मैं हूँ दुनिया रो। प्रेम से बोलो धरती माता की, बोलो इंद्र भगवान की जय हो, जय हो। गुरु बिन घोर अंधेरा। अब घणा जणा रे अंधेरो है, घणा जणा बैठा जका रे अंधेरो, कई गावे है, केड़ी बाणियां हरू करी है। क्योंकि महात्मा समझावे कि साबण रगड़िया बिना मैल उतरबाळो कोनी। तो जितो साबण ने रगड़ां कपड़ा माथे, महात्मा एक भजन में भी समझायो, मल सेती मल को धोवे, सो मल कैसे टूटे। अरे नाम को साबण प्रेम को पाणी, दोई मिल तांता टूटे। नाव बिना बहुरी कर्म ना छूटे, साध संगत और राम भजन बिना तन काल निरंतर लूटे। ये अपना तो समय है, बिल्कुल जा रियो है। आज रो समय चले गयो, काल आवण आळो कोनी। लाखों रुपया दे दां, करोड़ों रुपया लुटा दां, इतना मिनख पाछा काले शाम रा अठे नी मिल सके। ये समय अपना है। आज आ जगह भी पवित्र है, आपां रो टेम भी पवित्र है और आपां नो समय भी मिल्यो है। काल कांई ठा कीं हजारां रो काम वेला, लाखों रुपया खर्चो करां, ईरूं मोटो स्टेज लगावां, ईरूं बत्तो साउंड लगावां, बत्ती बत्ती लाइटां लगावां, कदा और जागणे काले, बोले साहब टेम कोनी। आजकल दुनिया कने पैसो घणो पण टाइम कम है। लोग लाखों रुपया दे दे, ले जा लाख रुपया, मारू नी आईजे। समय मिलियो बहुत पवित्र है आज। जेड़ो मिलियो जेड़ो ही आपां भगवान का भजन में लगावां। हे प्रभु, हे दीनानाथ, आज मारी जेड़ी श्रद्धा, जेड़ी भावना हूं मैं पेश वियो आपरे कने, हे अमर सिंह बाबा, जेड़ी मारी आस्था ही जेड़ो मैं आयो। क्योंकि भगवान ने तो सजनो काजू दाखां रा भूखा है, ने भगवान कोई मिठाई रा भूखा है। एड़ो कोई शास्त्र नी है जठे लिख्योड़ो भगवान मोतीचूर रा लाडू जिमावे तो ज राजी वे। एड़ो कोई शास्त्र नी है जठे लिख्योड़ो भगवान देसी घी रो होम करा तो ज भगवान राजी वे। भगवान तो केवे, थू खुद देसी घी बणा ज्या, मैं थारे वास्ते हाजर हूँ। थारो घट पवित्र कर मारे सामी पेश हो जा, मैं थारे वास्ते लियां दियां खड़ो हूँ। थू 1 पाउंडो धर, मैं 10 पाउंडा हूँ ने तैयार। थू 1 रुपयो चढ़ा, मैं थारे वास्ते कुबेर का भंडार खोलने वास्ते तैयार। पण सजनो, पेश वे जणे वे ना। आपां तो घरे हूता हूता कां, भगवान झोली भर दे, झोली भर दे। साहब, कर्म कर्या बिना झोली भरवाळो कोनी, कुछ करना पड़ेगा। मीराबाई भगवान रे वास्ते आपरो जीवन अर्पण करियो, जणा दुनिया पूछे मेड़तो कीरो? मीराबाई रो। जगत पूछे मेड़तो कीरो? मीराबाई रो। कर्माबाई प्रेमा भक्ति करी, जणा दुनिया पूछे काळवो कीरो? कर्माबाई रो। कर्माबाई कुण? जीवण जी डूडी की बेटी, काळवो गांव, मकराणो तहसील। 1615 में जन्म लियो काळवा गांव में। 23 साल की बांकी उम्र ही। और मात्र 40 दिन भगवान की सेवा करी, ज्यादा आ कोनी 5, 6, 7, 10, 12 महीना, 40 दिन, सिर्फ 40 दिन मंदिर गया और 40 दिन में ऐसो सांवरिया ने रिझा दियो, 12.25 मण खीचड़ो जीमण चार भुजा रो नाथ 6 महीना रो टाबर बण घरां आयो। देखो भगवान की प्रेमा भक्ति होणी। अब कांई जाणे 23 साल की बच्ची, लेकिन घट में ऐसो भाव जागृत वेगो। भगवान ने खुद ने चार भुजा नाथ ने आणो पड़्यो खीच जीमणे वास्ते। बार बार मंदिर को झड़ती, बार बार पट खोलती, अरे तू नी जीमे मारा सांवरा, कर्माबाई बोलती, तू नी जीमे तो मैं भी कोनी जीमूं। अरे कर धाबलिया को ओटो और खड़ी हुई, बोले ओटा बिना जीमे कोनी। आया चार भुजा रा नाथ और 6 महीना रो टाबर बण जीमणो हरू कर दियो। एक दिन जीम्या, दो दिन जीम्या, चार दिन जीम्या, अब देखो तो दिन में 10-10 फड़ाका आवे ज्यों खीचड़ो भगवान ने दटावे। 12.25 मण को कोठो खाली कर दियो। पिताजी आया, बोले, कांई बात है, कोई धान पाड़ोसियां ने उधारो दियो कांई? बोले, दियोड़ा उधारा, मार दिया ठाकुर जी ने भूखा। ए तो मीनो भरी हुई, अबे उबेड़ काढ़ी है, थे तो एक लूंदो सेपो खाली। कर्माबाई रा पिताजी विचार करियो, कांई बात वी, आ बच्ची इयां कीकर बोले? बोले, कांई बात करे, कोई पागल वेगी, कांई बात, हित में बातां करे। बोले, नहीं पिताजी, ओ सांवरियो जीमण आळो, मैं झूठ नहीं बोलूं, मंदिर में खड़ी झूठ नहीं बोलूं। बोले, मारे सामी जीमा जण ठा पड़े। अब कर्माबाई जाय सांवरिया ने अरदास करी, प्रभु, इतना दिन तो थूं न पछे ही मैं, आपां दो ही हां, अब लागो सीसीटीवी कैमरो। बाजी रे मुंडा आगे जीमतो वे तो थारी मारी दोनां री लाज वे, बाकी बाजी देखी छोरी कठी धान बेचन गुल्फियां खायगी। इयां कर कर्माबाई ली जाय बाटको और सांवरिया सामी हाजर विया और ज्यूं धाबळा रो ओटो करियो और परमपिता परमात्मा चार भुजा रो नाथ 6 महीना को टाबर बण जीमणो शुरू करियो। बोलो कर्माबाई जी महाराज की। सजनो, एड़ो वेणो चाहिए प्रेम। आपां तो 1 किलो मिठाई लावां बाजार में, 1 किलो रो पैकेट पूरो लावां यार, भगवान के इतो लूंदो सेपां, सारा भाणिया खाई ले। अरे भाणियो पछे कांई कोई नरेगा में जाए, भगवान जिमावण लायो तो ये बात है, भाणियो खाई ले। सुवामणी करां 1.25 मण की, सुवामणी 60 किला की करां, देसी घी, देसी शक्कर, घी चोखो लाओ सा, सदा लियो। है ठोके कुण, भाई के नहीं? नाव कीरो? चतुरदास जी रो। है चतुरदास जी रो इतो लूंदो चेपे खाली। छा क्या बेटा फटका दे, कांई हुवामणी चोखी बणी, थने कांई मिलियो? हाँ? सजनो, भगवान भाव रा भूखा, भगवान नी के मारे वास्ते तू कुछ ला, तू तो खुद हाजिर भैया, बस मैं तेरे लिए हाजिर हूँ। वो मोटो बेशर्मो, बेशर्मो नी काठो नीठियोड़ो, निवड़ियोड़ो। चेरू मेरू राशन कार्ड माथे न आधार कार्ड माथे लोन लियोड़ो। बीने कहे बेशर्मो, कीरे लाज नी कोई शर्म, वो बेशर्मो। बाई केवे झूठ। बेशर्मा ई धरती पर दो ही विया, तीजो वियो ही कोनी, बैठ जाए। अब मामा चारां ने बिठा दिया। बाई बाने चारां ने पाणी पायो, पाणी पाता ही बाने पूछ्यो, धर्म वे मिनख रो भाई, भूखा हो? बे चारूं कियो, बाई जी, 10 किलोमीटर विया, पाड़ा भागे, कोई होटल री आती तो कचौरी खाता, मैं तो भूखा मरां। तो बाई केवे, थोड़ो मारो घर आगो है, चालो थाने घरे रोटी जिमाऊं। अब बाई बाने घरे लेगी, चारां ने कमरा में बिठा दिया, जा आपरे टीवी टावी चालू कर दी, और बा बाई रसोई में बैठी बैठी होगरा बनावे। 20-25 मिनट लागा, बा रोटी बनावे, अणु बाई आलो हुरो। ओ गामू छोदरपणो करण खांदा माथे अंगोछो ने मोटी मोटी मूछां ने हाथ में लियोड़ो लांबो ओ होट। बाबो आयो, चारूं ओपरा आदमियां ने कमरा में बैठोड़ा ने देख्या, अर कह्यो, रे कुण हो? अब बाबो बाने जाणे नी, बे बाबा ने जाणे नी, बाबे ने ठा पड़गी पक्का चोर है। बाबो कह्यो, कांई चोर हो कांई? चोर को नाम लेता ही बे चारूं खूणा में भेळा विया, सोफा सेट कानी हिरकिया, बाबे ने ठा पड़गी पक्का, ए पक्का चोर है। बाबो तो हेठो हो पछे। पाव घी टेम रो पीतो। अर बाबो दो ई हाथ में, दो ई हाथ में चारां री पकड़ी गाबड़, अर लेगो राजा रे दरवाजे। जिते बींदणी ने ठा कोनी, होरो परवार गो। चारां ने ले जाय राजा ने कह्यो, राजा, ये चार चोर म्हारा घर में चोरी करने वास्ते बड़गा, इन्हें कैद खाना में। अब चारां ने भूखा तिसा ने कैद में नखा दिया। बाबो कहे, राजा, एने बारे नी काढ़ना, चोर है चोर, मत्थर रा चोर है। ये म्हारे घरे चोरी करने वास्ते, एने हाथ में टीवी रिमोट देख्यो मैं, मोटा चोर है। 20 मिनट वेगा, बाई रोटी बणार बारे आई, बारे आवे तो मेहमान चारूं कमरा में नहीं। अठी उठी टाबरां ने पूछ्यो, रे चार मिनखां ने देख्या कांई? टाबर बोलिया, हां, चारां ने ओ थांलो बाबो। कन्ने लेग्यो? बोले, रावळा कानी। अब आटो हाथ भरोड़ी लारे रावळा कानी गई, ज्यूं रावळा में प्रवेश करे तो हामी आम कैद खाना में चारूं ही ताड़ियां पकड़्योड़ा ऊभा। चारां ने जीव में जीव आयो रे, बाई आई पक्का छुड़ा दे। बा बाई कियो, राजा साहब, ये चारूं मेहमान है, पाणी रोटियां ठंडी वे। चौधरी कह्या, केड़ी रोटियां जिमाणी, चोरां ने रोटियां जिमाणी, चोर है तो। बोले, राजा चोर नहीं है, ए घरां आयोड़ा मेहमान है और घरां आयोड़ो मां जायो बराबर, एने मैं लेर आई, ए घरां मते कोनी आया, ए भूखा है, रोटी जिमाणी। तो राजो कहे, घरे क्यों लाई? बाबो कहे, घरे क्यों लाई? बोले, मैं चारां ने पूछ्यो, थे कुण? चारूं झूठ बोल गया, जणे मैं घरे ले आई। राजो कहे, एड़ा कांई झूठ बोलिया? बा बाई केवे, पहला ने पूछ्यो, थू कुण? तो पहलो झूठ बोल गो, मैं हूं मारगू। तो राजा, मारगू धरती पर दो ही विया, तीजो वियो ही कोनी, ओ मारगू है कोनी। तो राजो कहे, दो मारगू किया किया विया? बाई कहे, चांद और सूरज। चांद सूरज मोटो मारगू है ही कोनी। है के? आपां अठूं नागौर जाणो वे, धूर आयगी वे कैंसिल। बोले, धूर आयगी कैंसिल, बरसात आयगी, नागौर जाणो कैंसिल। चांद सूरज कदी मारग कोनी छोड़ियो। कितनी धूर आवो, कतई तूफान आवो तो आपरो काम। चांद सूरज मोटो मारगू कोनी। राजो कान पकड़ियो, बोले, सत्य। दूजोड़ो के मैं दुनिया रो सबूं मोटो रईस। तो रईस राजा धरती पर दो ही विया। राजो के दो कुण कुण? बा बाई के अन्न और जळ। अन्न-जळ ऊं मोटो रईस कोनी, कोई कोनी। अन्न-जळ ऊं मोटो रईस कुण है? भाई घणा रिपिया वे तो कांई, रोटी तो बो ही घिटतो वेला के 2-2 हजार नोट छपोई छपोई ने खावे घी में, टुकड़ो तो बो ही खावे, चलो बिस्कुट खातो वेला, आपां होकरो खावां। अन्न और दूजो है जळ। घणा रिपिया वे तो पाणी तो चलू बो ही करे, के घी ऊं करे, गिलोड़ी ऊंधा ऊंधा ही। हां, तो अन्न-जळ से बड़ा कोई रईस नहीं। राजो के तीजो, तीजा ने पूछ्यो थू? बाई केवे, तीजो केवे, मैं हूं दुनिया रो सबूं मोटो गरीब। तो गरीब धरती पर दो ही हुआ। राजो के दो कुण कुण? बा बाई के बळद और बेटी। मेले जटई, बळद बेटी ऊं मोटो गरीब कोई नी। राजो कान पकड़ियो, बोले, सत्य। तो राजो के चौथोड़ो, चौथोड़ो ने पूछ्यो, थू कुण? ओ के मैं दुनिया रो सबूं मोटो बेशर्मो। तो राजा, बेशर्मा ही धरती पर दो ही विया। राजो के दो कुण कुण? बा बाई के एक तो थू ने एक म्हारा आळो हूरो। थारूं मोटा बेशर्मा कोई धरती पर वे? भूखा तिरान जेल में नाख दिया, राते क्या यालका। कोई नाम पूछो और कोई बात। तो ई धरती पर घणा तरीका रा लोग है, कई लठधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी न्यारी है। महात्मा समझावे, रामानंद मिल्या गुरु पूरा, दिया शब्द रा वेरा, कहे कबीर सुणो भाई साधो, मिट गया भरम अंधेरा। बोलो भक्त वत्सल भगवान की। मन के हारे हार, मन के जीते जीत है। और मन मिलावे सांवरो, पल में करावे फजीत। ये मन है साहब, आपणो मन कियो करे जणे 12 बजाई दी। आपणो मन कियो करे जणे 12 बजगी। यार आई 12 काल रात रा बजाओ तो काटे एकला बैठा बैठा। एक घंटो भी कोनी बैठी, क्योंकि मन कियो करे। महात्मा समझावे, ये मन सबसे बड़ा है, इने हमजाणो बहुत दोरो है। अठे बैठा जगह कई मन विचार करतो वेला, घरे छोरियां पाडी बांधी कि नी पाडी, सुबह भैंस को दूध कढ़ावे कि नी कढ़ावे, फाटक दीवी कि नी दीवी, रसोई को गेट दियो कि नी दियो, कई टाइम मिनकिया छींको खोल दियो तो जावणिया खराब कर दे। घणा रो मन अणवण है, डावाडोल वियोड़ो है। और मन दोरो घणो मामा, सबूं मोटो चोर शरीर में मन है। आपणा शरीर में सबूं मोटो अपराधी ओ मन है। मोटा चोरियां करावे जो वो मन करावे। जित्ता शरीर में ने ए हलावा चलावा करे ओ मन है। सोगास में रेवे जको विचार करे, एक मकान बळदे कॉलोनी बणाई लो। रेवा तो घणा ही गांव नेड़ो ही, भेळा ही है दोनों चिपता ही, पण विचार आवे एक मकान गांधी कॉलोनी बणाई लो तो केड़ो रेवे। मेड़ताळो विचार करे, एक मकान नागौर मानेसर चौराहे, आ केसर वाली छा बणे जठे बणाई लो, मुंडा चौराहे माथे तो केड़ो रेवे। मेड़ता आळो विचार करे, नागौर में मकान बणाऊं तो केड़ोक रेवे। नागौर आळो मन में विचार करे, एक मकान जोधपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे। जोधपुर आळो विचार करे, एक मकान जयपुर में ठोकाऊं तो केड़ोक रेवे। जयपुर आळो मन में विचार करे, एक मकान दिल्ली में बणाऊं तो केड़ोक रेवे। दिल्ली आळो मन में विचार करे, एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। कलकत्ता आळो होचे कि एक बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे। बम्बई आळो मन में होचे कि एक अमेरिका में मकान बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका आळो मन में होचे कि एक चांद माथे मकान बणाऊं तो केड़ोक रेवे। अर चांद आळो मन में होचे कि अबे बेरा में पड़ जूं तो केड़ोक रेवे। ओ मन नी माने मामा, दोरो घणो बैठो, फदा कां लेवे है? हाँ? 20 ट्रैक्टर घरे पड़िया तो ही के एक मेसी और लियो कांई ऊपर गाय तो गाय अबे। लकड़ एमें तेल घाले तो 109 रुपया लीटर का लागे। तो यूं मन करे। और मन बहुत चंचल है, बहुत चंचल है। मन ने बतायो बचपनो, बचपन है जेड़ो मन है। महात्मा राजाराम जी महाराज जोधपुर की धरती में विया। पटेल चौधरी समाज में संत बहुत सुंदर वाणी लिखी रे भाई, इस संसार में आया हो तो अपनो बेड़ो पार कीकर वे। एक 5 बरस रो टाबर वे, कोई गलत लाइन पकड़ ली वे तो बीने केवे बेटा थोड़ी लेण है। आ जकी लेण पकड़ी है जकी गलत है बेटा, मिनखां आळी लेण पकड़। फिर वो टाबर मन में विचार करे, मिनखां आळी लेण फेरूं केड़ी वे? अरे बेटा, मिनख तो है, लेकिन जकी संगति तू कर रियो, आ संगति खराब है। तो राजाराम जी महाराज समझावे, अरे गुरुदेव केवे, अरे सुण चेला, ए थारो जन्म सफल कद वेला। ओ गुरुदेव केवे। बोलो इंद्र भगवान की, चार भुजा का नाथ की जय। गुरुदेव केवे सुण चेला, ए तेरा जन्म सफल कद वेला, जीवन सुधार कियां होई? क्योंकि सज्जनों, कपड़ा ने घणा दिन चलाणो जो बीरी जुगती राखणी पड़ी। सही है ना? मायां बायां अचार घाले जणा केवे ना, इमें हाथ मत घाल, तो खराब हो जाए। बीने ध्यान है कि इने 5-6 महीना चलाणो है। यार 2 दिन में निवेड़णो जणे खुल्लो रख दो, भले चौक रे मांयने आवे जका ई मिनकियां ऊंदरा हैंग मुंडो घाले। अब देख लो, शरीर कितो कीमती है। महात्मा समझावे, गुरुदेव केवे सुण चेला, तेरो जन्म सफल कद वेला, जीवन सफल कियां वे? सज्जनों, खाणा ऊं जीवन सफल नहीं वे। आ कोनी देसी घी खावां जब शरीर निरोग रहे, सफल हो जाए, नहीं। एड़ा एड़ा संत महापुरुष विया धरती माथे जका 20-20, 50-50 साल तक अन्न-जळ कोनी लियो। एड़ा भी धरती माथे तपस्वी संत विया, जका के 14-14 साल एक पग रा अंगूठा माथे खड़ा खड़ा भजन करया। दुर्जी महाराज, दुर्जी महाराज की उम्र ही 5 साल की, मात्र 5 साल का हा दुर्जी महाराज। अर माँ रा कहणा ऊं, आपरी माँ रा कहणा ऊं 5 वर्ष को टाबर घर छोड़ दियो। दुर्जी महाराज की माँ को नाम तो सुनिधि, बाप को नाम तो उत्तानपाद। और जिण समय दुर्जी महाराज आए बाप रे खोळे में बैठा, उण समय बांरी मासी, जिरो नाम तो सुरुचि, बा सुरुचि रे टाबर टूबर कोनी है, बा जार आपरा भाणजा ने दोनूं बेनां एक घर में परणायोड़ी। उत्तानपाद के दो लुगायां, दोनूं हगी बेनां, सुनिधि और सुरुचि। बी सुरुचि के टाबर कोनी है, बा जार आपरा भाणजा ने बगा दियो। आपरे धणी के खोळे मूं भाणजा ने फेंक दियो। बोले, अठे कियां बैठो है? बोले, मैं म्हारा पिताजी री गोदी में बैठो हूँ। बोले, नहीं, अठे मराळा खेली, थारे अठे बैठण की जगह कोनी। जबकि बीके संतान ही कोनी, तो भी बा मोसो बोल दियो। बो दुर्जी महाराज रोतो रोतो जार आपरी माँ सुनिधि ने कह्यो, माँ, आज मासी मने म्हारा बाप रे खोळे में बैठोड़ा ने फेंक दियो। बोले, अठे मराळा टाबर खेली, आ गोदी थारे वास्ते कोनी, म्हारा टाबरां वास्ते। तो माँ, मने इतो ही अधिकार नी कि मैं म्हारा बाप रे खोळे में बैठ सकूं? म्हारे पिताजी गिया पछे राज को धणी मैं ही हूँ। तो बा माँ किता लक्षण दिया आपरा बेटा ने, बोले, बेटा, अरे ई राज ने मत ले, ओ तो राज चंद पलक रो है। ओ राज चंद पलक रो बेटा, तने राज लेणो जणे अटल राज ले, अटल, अटल जिने कोई टाळ नी, कोई डिगा नी सके, कोई तोड़ नी सके, कोई फेंक नी सके, एड़ो राज ले। बोले, वो कठे मिले? बोले, जाओ वन में भगवान का भजन करो, उठे थने अटल राज मिले। एक आपरो माँ रो कहणो मान्यो, धन्य उस दुर्जी महाराज ने, धन्य उस माता सुनिधि ने। आपरा बेटा ने सज्जनों भजन करने वास्ते रवाना करियो। 5 वर्ष को टाबर 14 साल भगवान की भक्ति करी, एक पग रा अंगूठा माथे खड़ा खड़ा, एक पग रा अंगूठा माथे खड़ा खड़ा 14 साल भजन करया। आपां तो 3 घंटा जागण बेवां जो आडा पड़ां, मूंगां री बोरी पड़े ज्यूं मोर फाटे। बे 14 साल भजन करया, ऐसो भजन लगन लागी वांरी। आ दुर्जी रे नांव रो तारो हो गया। ऐसी भगवान की प्रीति लगाई है। जरे महात्मा के सत री संगत में जाओ और जीव भक्ति में लगाओ, जीव राखणो भक्ति में। कई जागरण में जाओ, जीव राखे नुगती में। एक फाकी लेवे नहीं, हाँ, घी डाल। आ ई बात है। अब जान में जाओ तो पहली पूछो, टेंट कठा रो, क्यों लाई लगाई? अभी थने कांई करणो टेंट, थने जीमणो छिया कर दिया, आगलो बस करणो। आ जान कठूं आई, क्यों बिघन कराए जान में? ए बैंड बाजा कीरा क्यों? कोई अबे अण कनूं हजार चीजां पूछे। आपणो काम भजन करने को। सत री संगत में जाओ, जीव भक्ति में लगाओ, ए थारा करियोड़ा पाप धुपे, लाटां ऊं पाप धुप्या करे। ये सत्संग है साहब, हजारों रा पाप अठे धुप्या। आज जिता भी संत विया धरती माथे सब भजन करिया जणा आज बांरो नांव टले। आदू पुरुष ने धावो, आदू पुरुष अमर सिंह जी बाबा। आज आदू पुरुष है, आज आंरा नांव री छतरी बण्योड़ी है, आंरा नांव री आपां रात जगावां, जवान जाओ। ये आदू पुरुष तेजाजी महाराज, पाबूजी महाराज, गोगाजी महाराज, झुंझारजी महाराज, भोमियाजी महाराज, ये आदू पुरुष है। आंरा नांव री रातां जगे, आंरा नांव रा जयकारा वे। आदू पुरुष ने धावो, जीव भक्ति में लगाओ। अरे तेरे मन को मार ले पहला, यदि मन नहीं मरा तो सजनो, चाहे अमर सिंह जी री जय बोलो, या चाहे तेजाजी री जय बोलो, मन नहीं मरियो तो सजनो जय बोलणो कोई फायदो। मन मरणो जरूरी है। मन लोभी, मन लालची, मन घणी भाई साहब फोटो घणी, चोखी तो एक ही घणी, चोखी फोटो आई जाए ने एक ही घणी, के बार बार माने यूं पळका पाड़ पाड़ माने यूं खाचो। हाँ, रोटी तो हखरी वे, हुखरी तो एक ही घणी, सुखरी रोटी तो एक घणी, या नींद लेवो तो हुखरी 1 घंटो ही घणी। हाँ, जागण हुणो तो जिंदगी में एक ही हुणी, जागण तो एक ही सुणो, लेकिन प्रेम री हुणो। जरूरी नहीं रोजीना जाओ और हाजरी मंडाई, 10 रुपया कबूड़ा दिया और हालो रे, मोड़ो है, मोड़ो जाणो, घरूं धके तो कठी जाणो ही कोनी। तो महात्मा समझावे, आदू पुरुष ने धावो, जीव भक्ति में लगाओ, तेरे मन को मार ले पहला, तेरा जन्म सफल जद वेला। ये 300 रुपया गुप्त दान दिया है। दो बता रहे हैं। ये कुण का है? 1100 रुपया कबूराम जी मेरिया, जोरपुरा की ढाणी, और 500 रुपया बंशी जी रियाड़, टोली वाले आपरी तरफ सूं गौशाला में दिया ना? हाँ, गौ माता रे चरणां में भेंट दिया, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, क्या बात, क्या बात। ये कोई थाली वगैरह लिया है ना? निकालो। वाह, कांई जरूरी कोनी। नहीं साहब, चाहे मिनखां ने पाओ, बिन मिनखां ने ले जाओ। हैं? अन मिनखां ने ले जाओ चाहे। हाँ। हैं? नहीं, हाँ तो मिनखां में। मैं कर कियो मामा कठे जागणी, मैं कियो चाय मारे लाओ, तो गर्दनी कियो डबजो पेली मिनख पीवी। मैं कियो मारे तगारा पाणी लिया जीते, थोड़ा जीबड़ लागा। हाँ। बस कियो, मैं कियो मैं कहीं दी गयो, थे तो गावणिया हो। ओहो, गावणिया पर कोई बिलावरी खाण मूं निकलिया बारे, खंडार मीनू कटे बुरीज्योड़ा जो इतना दिनों अब बारे आया। हाँ। हाँ। तो महात्मा समझावे, पर धन धूड़ कर जाणो, पर धन धूड़ कर जाणो, परायो धन आपणे काम रो, जिण धन में आपणो पसीनो नी चल्यो, जिण धन में आपणो मेहनत नी करी आपां, वो धन कदी रिपियो घर में आयोड़ो काम रो, हाँ, वो धन आपणे काम आवे ही कोनी। ई वास्ते धन तो वो हीज काम आई, जको धन में आपां पसीनो करियो, जिण धन में आपारो खून चल्यो, जिण धन में आपारो खून गरम वियो, वो ही धन, वो ही पैसो घर में बचणे रो है। बाकी पैसो भले कितो ही घर में ले आओ साहब, अलमारियां भर दो भले, एक दिन वो पैसो एड़ो हल्ड दी रो जावे जको 5 रे जोड़े 25 ले जाओ। गांव रो भाई महाराज कोई कथा करे, महाराज कथा करता करता बात की रे भाया कि मार्ग में कोई ने धन मिल जावे तो बी धन ने हेजियो नी उठाणो। फिर गांव रा पूछे हेजियो नी उठाणो, जरा कांई बाथां में उठावां कांई? बोले बाथां में नहीं, धन उठाणो, लेकिन हेलो मारणो तीन बार। हेलो मारणो उतावळो, कि भाई रिपियो लादो लेऊं, रिपियो लादगो लेऊं, रिपियो लादगो लेऊं, तीन बार हेलो मार देणो, आदमी ने हुणाई देणो और पछे बी रिपिया ने घरे ले जाणो, रिपियोड़ा दोष कोनी लागे लादियोड़े धन को। अब महाराज तो कह दियो और गांव रा हुण लियो। 2-4-5 दिन महाराज कथा करने रोजीना होगा आवे, और महाराज रोजीना होगा हूं बेदावड़ी आणो, बेदावड़ी जाणो। आणो माने सेन जी मामा कथा रे पीछे बैठा, मन में विचार करियो, महाराज केवे रिपिया रो हेलो मारणो तीन बार उतावळो उतावळो, पछे उठाई लेणो, और महाराज केवे एक फेंका ही मेले। पहली तो महाराज रो खुद रो ही ताड़ो काढो। अब महाराज तो कथा में बा बात कह दी, अरे मामो बड़ो होशियार गियो घरे, थोड़ी मटकी, अर मटकी रा करिया सिक्का, घस-घसन बणाया एक एक रा भवणिया रिपिया, ठीकरियां का। थैली भरी 100 ठीकरियां की, थैली रे दीवी गांठ, अर अमंडा नाडा कन ले जाय रोले। अर केड़े रोटे जार मामो बैठ गयो। अनु महाराज आवे बा थैली के लागी राती थैली, थैली के लागी ठोकर के बे ठीकरियां बोली खण न के महाराज थैली रे माथे पड़गा बिजली पड़ गयो। साहब रिपियो किने चोखो नी लागे? हैं? महाराज थैली रे माथे पड़िया, अनु देखियो कि कोई देखे तो कोनी। तावड़ा री तिड़की, महाराज होले के बी थैली में मुंडो घाल परा हेलो मारे, लादगो लेऊं। एड़ो हेलो मारे बाळोड़ी कीड़ी नी हुणीजे। हेर बी थेरकी ने घाल खाक में महाराज तो दिया पाउंडा, मारग बेतो बेतो फेरू मिस कॉल न्यारो कर दियो घराळी ने। अरे, अरे, रिपिया लादा, ताली भर्योड़ी राख। बाई लाण झाड़ू पोछा कर परा बढ़ियो आंगणो करियो हळ, अर ले जार घरे बी थैलकी ने खोली तो थैलकी में निकले ठीकरा। कियो घर धणी धोखो वेगो, बोले धोखो तो वो मोटो वियो है। महाराज दो दिन पाछा आया होगा में, अरे बाई कथा हरू करी, अर कथा रे मांयने कह्यो भाया, बोले हाँ बाबूजी, मामो पीछे बैठो। बोले महाराज फरमाओ। महाराज के कोई ने गमियोड़ो धन लादे ना, तो बी धन को उतावळो हेलो मार ने उठाय लेणो तीन बार, पछे बीं को दोष कोनी लागे। अरे मामो उठ परो ने कियो महाराज, उतावळो हेलो मारे जकां रो तो दोष कोनी लागे। अर जो कोई म्हारे जेड़ो भोळो ढाळो होळे हेलो मार दियो वे तो? महाराज के ठीकरा वे, काले रो भुगत्योड़ो। इण वास्ते परायो धन आपणे काम रो, पर धन धूड़ कर जाणो, परायो धन आपणे घरे काम रो कोनी। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो। अपने से बड़ी है वो माँ के बराबर है और अपने से छोटी है उम्र में वो बहन बेटी के बराबर। इतनी आंख्यां में शर्म राखे। महात्मा रामसुखदास जी महाराज विया, आपणे नागौर की धरती, खींवसर तहसील, माडपुरो गांव, खाती समाज में संत विया रामसुखदास जी महाराज। तीन बातां कही कि आंख्यां में शर्म राखो, जबान को नरम राखो और जेब को हमेशा, जेब को गरम, कहूं तौलिया री पेटी ऊं, रिपिया हूं गरम राखो, ताकि कठी गौशाला में 2 रुपया जावां जठी दे सकां, कबूतरां के दे सकां, बहन बेटी के हथले वो कन्यादान दे सकां। इण वास्ते how free में कोई मामलो नी करणो। जागण में आया, छावा ही फोकट री पीवी ने हालो परा। 2 रुपया हमेशा घर हूं बीर वो ने जागण में 2 रुपया लेर निकलणा घर हूं। 2 रुपया कहणो मतलब 40, 50, 100, 500 रुपया लेर निकलणा। आ नी कहते ओम जी कियो 2 रो सिक्को ले लो, 2 रो सिक्का ने कांई लिलाड़ चेपा, टोकड़ी कोनी धापे। हाँ। इण वास्ते फोकट में कदी नी जाणो। जागण में जाओ तो दो नांव रामजी रा लिया तो आपां ने पुण्य में 2 रुपया देणा। सुबह सुबह रो टेम हो, मामा डोकरो गियो गांधी चौक, बीड़िया रो मोटो तलाको, एक नंबर रो बीड़ियाबाज। जाय परो ने होटल में बड़ियो, होटल वाळा ने कियो, रे तेरी होटल में गरमा गरम कांई है? बो कियो बाबा कचौरी। कियो कचौरी हूं गरम? कियो समोसो। कियो समोसो गरम? कियो कोफ्तो। बाबो के कोफ्तो गरम? कियो मिर्ची बड़ो। बाबो के मिर्ची बड़ो गरम? वो दुकान वाळो के पा दिया रे खीरा। कियो एक प्लेट हूं दे। होटल वाळो प्लेट में दो तीन खीरा ले आयो। बाबो बंडल काढ परो बीड़ी टोचण कर बीर वेगो, नागौर चौकी दिखे। होटल वाळो के बाबा कांई वियो? बोले पेटी कोनी। हाँ, फोकट में खीरों बीड़ी लगा ली। ये तो फोकट रो मामलो भी नी लेणो, क्यों फोकट में सीधी मेन हड़क आया करे। हाँ भाई। बोला ही तो लिखणो कांई है, लेकिन अपणा कोई गांव ने हिसाब देणो कोई। गौशाला रुपयो है, आओ जी दे दो। नहीं, नहीं। और जको भी पैसो आ रियो आपरे गांव री अठे गौशाला में जावेला, सोगास में एक एक रुपयो आपे जको आवे, और सब सोगास ही गायों वास्ते जावेला। सुणो म्हारी बात, जको भी चावे अणु जाओ, जको देणी चाहो डायरी में नाम लिखवा दो, जिण टाइम चाय आई सब रो नाम बोल दो, ठीक है ना? हाँ, ई डायरी में आपरो नाम लिखवा दो, और हाथ नी लाया तो आपरी राशि भी देणी चाहो तो हाथ नी लाया तो राशि भी लिखवा दो आप। हाँ, कोई राशि बढ़ार भी देणी चावे तो कोई दिक्कत नी। माता बहनों, आपने भी कीं न कीं देणो है, जब हाथ लाया तो हाथ मिली जी ने पाछा। हाँ। पिछली बार कितना आया? पिछली बार भी कौन? 65,000। हाँ, पिछली बार 65,000 रुपया आया था गौशाला रे मांयने, इणी जगह जागण भी। आज मने लागे रिकॉर्ड टूटी। हाँ, कीं आगे नी, खासा आगे बढ़, कीं में कीं कोनी वे। हाँ, खासा बढ़ावणा। देवण आळा थे हो। महात्मा लोगों ने कहा, मर जाऊं पण नहीं मांगू तन अपणा रे काजा, अर परमार्थ रे कारणे मने मांगता कोनी आवे लाजा। आज वो ठीक 7 दिना पहली मेरो जागण थो, 5-6 दिना पहली, जालोर जिला में सांचौर तहसील चौरा नगरी में। आप देखियो होला यूट्यूब माथे, एक रात में दान आयो 5 करोड़ रुपया, 5 करोड़ एक रात में, जिणमें 8 तोला सोनो और 30 बीघा जमीन। ये भगवान परमपिता परमात्मा है, हम तो एक मांगने वाले सिर्फ भिखारी के रूप में है, क्योंकि महात्मा लोगों ने कहा, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली, अर देवे ज्यां ने राम जी पाछा देवे दिन उगाऊं पहली। देवे जकां ने भगवान हेलो मार मार देवे। देखो धन्ना भगत जी, टोंक जिलो, निवाई तहसील, मांडण कस्बो, धुआकलो गांव, तेतरवाळ जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता, बेरा बेटा हा धनजी जाट, बीज संतां ने दियो, संतां रा दियोड़ा तुम्बा खेत में बाया, अर वां तुम्बा मूं भगवान 1.25 लाख रा मोती, 1.25 लाख रा मोती उगा। बाया तुम्बा उगा मोती, अर बा ही धन्ना भगत री खेती। तुम्बा बाया, क्या बात है, आ ही ओम जी री खेती। हाँ, हाँ, जय हो। हाँ, ओम जी री कोनी, हाल तो रामनिया जी री है। हाँ, ठीक है, बोले, हाल बोले। हाँ, अरे भाव है धनजी रो। हाँ, वो स्पीकर गौशाला में जातो दिखे अबे। ये तो कोई हमारी कोई हाईली थोड़ी उतरी है। इने होदे चेरू मेरो। वो टाबर थो कोन जो कुंचो खुल गो। हाँ, तो रख दो, तो काळो कट्टा एड़ो ही जो, हाँ, वो जेड़ो गियो जेड़ो ही पाछो आई गयो, ठीक है, चौपड़ियो। ले हाल पोपड़ यूं करी बेदा साहब को ले जाए, दो पट्टी कराई ला। हाँ। नैना बीरा ने पोपड़ जो पोपड़ है। कोई घोड़ी मंगो हिंडो देवे तो। हाँ। थाला फेरे रे, चौमासा में बीजोड़ो बीजो। बोलो सा, बोलो, 2 मिनट बोलो। अरे उतावळ हली है ला। ए बारूं जगह यूट्यूब माथे देख देख ने आपरे गौदान दे री आपरे गांव री गौशाला में। श्रीमान मोहनलाल जी पेमाराम जी डारिया पाली जको बम्बई हूं लाइव देख रिया है, 251 रुपया भेज्या है। राधेश्याम जी शर्मा सतासर डूंगरगढ़ जको आसाम हूं लाइव देख रिया, मेघालय हूं, 201 रुपया। मदनलाल जी कुमावत हैदराबाद हूं, देवली कला वारो गांव, 201 रुपया। जालूराम जी माधुराम जी कुमावत सबलपुरा अहमदाबाद हूं लाइव देखे, 501 रुपया। चोखाराम जी पेड़ादराम जी सुतार खुडाला से लाइव देख रहे, 101 रुपया। हरि जी ताडा, सन ऑफ श्री ओंकार जी ताडा, गांव नथावड़ा, तहसील डेगाना, जिला नागौर, जको पूना से लाइव देख रिया, 500 रुपया। रामरतन जी बाना, रामरतन जी बाना बारो आज जन्मदिन है, 501 रुपया। जन्मदिन है तो रुपया कम दिया रामरतन जी, थोड़ा रुपया और बढ़ार भेजो, एक ओळी और लंबोड़ी देवता, एक कने जीरो लगा दो। दिनेश जी जांगीड़ कवासपुरा 101 रुपया, मोहनलाल जी रताराम जी सीरवी पाली बम्बई हूं लाइव देखे, 501 रुपया, भिकाराम जी उदयपुर राजस्थान पुलिस में है, बिश्नोई साहब 12 सीतर 251 रुपया, राम मिलन पाल महाराज यूपी से लाइव देख रिया, 100 रुपया भेजा है, सांवर भाई कन्हैयालाल जी भंवरलाल जी 2107 रुपया, अरनिया रैदास गांव माइला अजमेर सऊदी अरब, देखो विदेश सऊदी अरब में बैठा, जोरदार तालियां बजाओ साहब। जका आपरे गांव में 2100 रुपया भेजा है, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। देखो विदेश में बैठोड़ा, मारो ही भाग है, मारो सोगास की नगरी में मारो 5 रुपया गौशाला में जावे। देखो हर आदमी रा अलग अलग भाग व्या करे। हाँ, अब होगास में बैठो जका देख लो हिसाब हूं दान देणो है। बाबूलाल जी मूलाराम जी सियाग जो मुंबई में है, 501 रुपया। मदनलाल जी देवासी बेंगलोर से 701 रुपया। उगमाराम जी बांबू रायथलिया फौजी ऑन ड्यूटी गुजरात में 101 रुपया। रामदेव जी बूटाटियों पूना हूं लाइव देखे 1100 रुपया। गोपाल जी कुमावत मोडासा गुजरात हूं 101 रुपया। योगेश कुमार जी शंकरलाल जी उंडू 101 रुपया। ताराचंद जी माली आलनियावास दुबई, दुबई में बैठा है, एक बार मेरे वास्ते भी तालियां बजाओ साहब। 101 रुपया, 501 रुपया। राधेश्याम जी घेवर जी कुमावत पूना से 1100 रुपया। रामदेव जी जाट रामपुरा मोकमपुरा मुंबई से लाइव देख रिया 501। परसाराम जी देवासी ऑन ड्यूटी जम्मू कश्मीर में फौजी है, जोरदार तालियां बजाओ साहब। 501 रुपया जो ऑन ड्यूटी बैठा है, -30 डिग्री सेंटीग्रेड जठे बर्फ रो, पानी री बोतल में भी बर्फ जम जावे, बठे बे खड़ा, बे खड़ा जणा आपां राजी खुशी आपां बैठा, आपां तो बाहर घाल के, ओ खेलो खाक में घरां हालो परा। अरे भाई बंदूकड़ियां लेर घरां आई गया तो आपां भूंडका कर दे हुता उतारा। हाँ, पण यार, चोखा संस्कार है हमारा। जनी जने तो एड़ा जण के दाता के सूर, अरे नहीं तर रीझे बांझड़ी मती गमाजे। मारी माँ बाने जन्म दियो जणा आज वे ऐसो जन्म दियो, ऐसी वीरता बारे में बढ़ दी। ऐसा सूरवीर पुत्र है जका बॉर्डर माथे खड़ा है। बे खड़ा जणा आपां राजी खुशी बैठा जागण हो रिया, आपां टाबर स्कूल जा रही है, आपणी बहन बेटी अकेली बाजार में सब्जी लाने जा रही है, क्योंकि बे आपणा सूरवीर भाई जण के मती गमाजे नूर। अबे तो सूरा राती आंख्यां रा। जनी जने तो एड़ा जण के तो उबार के गुबा, अर मारवाड़ छोड़ मालवे गया उठी गोना में उबा। है कई करे टाटिया चरावा हो खेडूली में घणा, हो गाम घणा उरो। हाँ। बहुत बहुत धन्यवाद फौजी साहब आपने। परसाराम जी देवासी, जीतू जी सैन तमिलनाडु से 100 रुपया, भंवरलाल जी पालीवाल भवानी गारमेंट कटूर कर्नाटक से 101 रुपया, सुरेंद्र जी निर्माण पूना से लाइव देख रहे 201 रुपया, इंदिरा जी हिणकुरी से 111 रुपया और मैं जी सोनी बालोतरा से 111 रुपया गौ माता रे वास्ते भेजिया सोगास की धरती पर। बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत साधुवाद। जर महात्मा कहवे, देत को हरि देते मार मार के हेला, अरे नहीं देत को क्या देत, भली फेरिया देवो गेला। दिया बिना धणी देवाळो कोनी। आ धणी देवे। हाँ। और जितो भी कैमरा में पेमेंट आ रही हो, टोटल पेमेंट आपरे गांव री गौशाला में जावेला। एक एक रुपयो सोगास में गौशाला में लागेला। 1100 रुपया श्रीमान छोटू राम जी गोलिया गांव बेदावड़ी, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। बोलो श्री गौ माता की, बोलो इंद्र भगवान की, बोलो श्री अमर सिंह जी बाबा की जय हो। पर दर्द दूर कर जाणो, पर तिरिया को मात कर मानो। अरे एड़ी एड़ी रैणी में रहेला, तेरा जन्म सफल जद वेला। महात्मा कहवे, निंद्या बुराई मत करजो, कोई री निंद्या नहीं करनी, निंद्या करणो सबूं मोटो अपराध है। आपां कोई री खोटाई करां ना घर बैठा बैठा, आपरे घरूं की नहीं लागे, लोगां ने हकर पारा भटे, हाव बैठो बैठो चुगलियां करे। निंद्या करणो सबूं मोटो दोष है। जिंदगी में 1000 तीर्थ करिया, एक आदमी री निंद्या करी तो तीर्थ करियोड़ो धूड़ के बराबर। इसलिए कभी किसी की निंदा नहीं करें। निंद्या बुराई मत करजो, उजड़ जावे जका ने भरजो। कोई खेत रे बीचों निकले ऊभी हाक, तो बिने रोको रे भाई, ए बायोड़ा मूंगा रे बीचों मत निकल, माट माट जा। निंद्या बुराई मत करजो, उजड़ जावे जगह ने भरजो। राजा राम जी देवे थाने हेला, तेरा जन्म सफल जद वेला। अरे गुरुदेव केवे सुन चेला, तेरा जन्म सफल कद वेला। 551 रुपया श्रीमान सूरज भाई और सरदार मामा, दोनों मामा भाणजा किशनगढ़ लाइव देख रिया है। बहुत बहुत धन्यवाद मामा भाणजा विश्राम भाई को, बहुत बहुत साधुवाद। बोलो श्री मात पिता गुरुदेव की। हाँ। मदनलाल जी कुमावत हैदराबाद देवली कला से 200 रुपया पहली भेजिया, 300 रुपया और दिया। 500 रुपया। हाँ, 500 रुपया होगा ना। म्हारे कोई खाता में भेजे, 101 रुपया का कोनी भेजे। 101 रुपया गुप्त दान आपके गांव की गौशाला में भेजे, धन्यवाद। 101 में एंट्री कर दो। कतरा रुपया? कांई नाम? रामनियाज जी गोलिया, बेदावड़ी, 100 रुपया। आ किसी माइंस? स्पेशल माइंस। अच्छा, 500 रुपया स्पेशल माइंस, गांव इंदावड़। बहुत बहुत धन्यवाद। छोटू राम जी माठ साहब। हाँ, जादड़ा। छोटू राम जी जादड़ा। हाँ, कांई को छोटू राम जी माठ साहब, गांव डांगास, 1100 रुपया। बहुत बहुत धन्यवाद। बोलो गौ माता की जय हो। डायरी में लिखवा दो। देवकरण जी, लालरिया गांव सरगासनी, 100 रुपया। हाँ, थोड़ो दान बढ़ चढ़ के देणो हो। हाँ, थोड़ो विचार कर लेणो कि अभी सबसे ज्यादा दुखी है गौ माता। आंका कोई धणी धोरी कोनी है। सबूं ज्यादा दुखी है गायां। और कोशिश आ ई करां कि जकी गायां गौशाला में है, वे कम से कम स्वस्थ रहे, वे निरोगी रहे। क्योंकि गायां है, गौ माता है तो अपनी संस्कृति है, और गौ माता चली गई तो सज्जनों संस्कृति चली जावेला। हाँ, तो थोड़ो विचार करके दान दे। 500 रुपया रामरतन जी बाना, जिनका आज जन्मदिन है, उन्होंने 500 पहले दिए और 500 और दे दिए हैं। और कोशिश यही कर रहे हैं कि रामरतन जी और ज्यादा बढ़ा के दान दें। आप जिए हजारों साल, आपको जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं। हाँ, बहुत बहुत धन्यवाद रामरतन जी बाना। मने बताओ तो। भेरूनाथ जी? हाँ, भेरूनाथ जी बोड़ी आपकी तरफ से 500 रुपया। ओ हुणे ही कम है, बोले ही कम है, इन्हें बताओ तो तीन बार बोले। हाँ, सीधो डायरेक्ट संपर्क करो ना आप, बीचे मुन्नी ने क्यों पकड़ो? हाँ? हाँ। क्या बात, 1100 रुपया वीर तेजा सर्विस सेंटर सोगावास, बहुत बहुत धन्यवाद। बोलो तेजा जी महाराज की जय हो। ले आओ भाई, ले आओ। अरे वाह भाई, वाह। जय हो। आशा? नहीं हो, बैठे बैठे ठीक है। नहीं, गायां रो पयो तो बैठे बैठे आ जाए। ला भाई साइमंड ला। क्या बात है, एंड्रयू साइमंड। श्रीमान बाबूजी घासीराम जी रियाड़, 1100 रुपया, बहुत बहुत धन्यवाद।